भाभीसा? हाँ। जणो कीकर, सा बीजी उगी? हाँ, सा उगी। हैं। ए, ना खा बीजी हुंगली। हैं। ए, ना मैं हूँ जाऊँ घरे न थे करो धण भितरी, न मैं धण भितरी करूँ, हमें दिन बदने आई। यूं। हाँ, हमें जाऊँ तो घरे। आज तो पावणा आवे? आज मारे पावणा आवे, जदीज कोई मोड़ो होवे मारे, हूँ जाऊँ पी थुई आए, पर थोड़ी देर गीत बीजा गा पावणों में। यूं। हाँ, हंबाळ बीजी घणी लाई। छिटको रो हाग रोंदो? हाँ, छिटको रो हाग रोंदो, नलो रोंदो। यूं? हाँ। तो हूँ घणी आ। कणो री आई तू? हमें हूँ थोरे पावणा आवे जेड़े थे सा बीजी कर पाया। हाँ। जेड़े हूँ मारे धण भित सार दई। हाँ, धण भित सार बेगी आई। बेगी आई री ने, यूं ज कोन भाभीसा हो, हम कहे आपणे माखे किते आए? माखे आए, माखे की कर? माखे आवे तो की हुवे? माखे आवे तो की हुवे? हाँ। ए, थने ठा ई को? मने ठा ई को। ए, जमानो आवे। माखे वालो जमानो केड़ो पड़े? ए, माखे आवे ऊपर जमानो घणो आवे की। ओ, थोरे ये सब अगले बात हुणोड़े कोन? अगले बात मारे हुणोड़े जदी हूँ तने कहूँ थूं आज ठा कोन थने। जमानो आण घणी आई अपन दूजे दन। यो? हाँ। तो अब बाजरी न ग्वार ना मुठी एड़ो फूटरो थोरे जो। फूटरो? हाँ, तो थारी लाऊं हम के एड़ो। यो? हाँ। हाँ, मेहंदी के लगाई थारे? मेहंदी मारी बाई लगाई। यो? हाँ। थे तो बाई भाभीसा थो बाई घणी आजकल जोत हरी, थे कुण जाणे बीबी बाई हार जाए। यो? हाँ। ए, यो मैं थन ठाई, थार जेठ मने होरी घणी राखे। ओ, जदे जे, थोर देवर तो मैं दिन पूरो, मने पाए पटकावे जको थे जो न मार हरी। ए, हो, जदे ज बार थाकुड़ी को? हाँ। हाँ, मन ठा पड़े। यो इसको, जदे जो थाकुड़ी और। थाकुड़ी, जदे थाकुड़ी, हाँ, थाकुड़ी देखे। इसको, जणो भाभीसा, मार तो सरस्यो आ गई। सरस्यो आ गई, जणो बड़ा घणी आपे। यो। हाँ, देराणी जेठाणी सरस्यो बाडो, वीडियो बना हो। वीडियो बना हो। इंस्टा माथे रीलो बना हो। रीलो बना हो, इंस्टा माथे, ना पे भैया गाओ। यो। हाँ, थे बन गई भैया। हाँ, तो भाइयों बहनों, मोरे आ गई सरस्यो बडणी। मैं बाडो देराणी जेठाणी सरस्यो। हाँ, पसे बनाओ वीडियो। वीडियो बनाओ, थे भाई बहनों, हाँ। वीडियो बने रहा। मैं बढ़िया बढ़िया रीलो घणी बनाओ, भाई बहनों। हाँ, जरूर जरूर देखिया। प्यारे भाइयों बहनों, तो हमें मारे जेठोड़ी सा जावे घरे, हूँ रो ट्यूबवेल माथे जेठोड़ी सा रे घरे। तो भाइयों बहनों, वीडियो हकरो आए तो लाइक और कमेंट जरूर करिया। जरूर करिया भाई बहनों। राम राम। राम राम, छोटी बहन समझ कर सपोर्ट जरूर करिया भाइयों बहनों। अच्छा। हाँ? हमें यूं करो, जाओ तारी एक सिपटी भरा दो। आओ, यूं? हाँ। तो लो, घणी भरा सिपटी, मारे देरोणी लाडकी घणी है। हाँ, तो भाई और बहनों, मारे देरोणी जेठाणी री हपटी थाने केड़ी लागे, कमेंट बॉक्स में जरूर बताया। तो मैं मारवाड़ी में बनाऊं वीडियो, थाने केड़ो लागे और कमेंट जरूर करया। जेठाणी सा थे मारे बारे में की कहणो चाहो? हूँ थारे बारे में इयां तो कहणो चाहूँ भाई, मारे देरोणी जेठाणी हपटी घणी है, तो भाई बहनों ने हेंगो ने इयां कहणो चाहूँ कि अगले जमाने में मारे देरोणी एड़ी आवणी चाहिए। मने देरोणी एकदम बढ़िया लागे, हकड़ी घणी लागे, तो मारे देरोणी जेठाणी हपटी घणी है। तो मैं भी कदी लड़जी कोन, यकीन भाई, थोड़ी सपोर्ट करिया मारे देरोणी जी री, क्यों मारी भी करिया, मारे देरोणी जी री सपोर्ट करिया। तो भाई बहनों, मारे जेठाणी है, जेठाणी रे भी पेज बनायोड़ो है समीरा देवी फेसबुक माथे, और जरूर सपोर्ट करिया। और प्यारी बहनों, आप भी अगर देवरानी जेठानी हो तो हपटी राख्या करो, काई भेळो नी हाले। हाले भेळो, आ बोली हाली। बोली हाली, एती रही माया न हेंग एती रही धरा रहीड़ी। तो भाइयों बहनों, वीडियो मारे देराणी जेठाणी जे थाने हकरो लागे तो कमेंट करे, हमें हूँ मारी जेठाणी ने करो घरे बहीर। हमें हूँ जाऊँ घरे भाई बहनों। ठीक काल से। बना वीडियो बढ़िया बढ़िया। चलो भाभीसा ठीक है? हाँ, ठीक है। होरा भैया? हाँ, सा बीजी उगी थी? हाँ, सा बीजी उगी। यो। ए, नमे कर दो, मने घरे रहने के मारे धण भी सान न ठाई दे। हाँ, तो बोलिया सालिया माफ करया। ए, आपे केन हर बोलो सालो। तो ये भी सा कैसे थारे उगी कि नहीं उगी? हाँ, एकदम बढ़िया उगी। मारे देरोणी सा, मारे देरोणी जी रात्रि हूँ सा नी पियो जड़, मारे सा उगे को। ना। अरे, बस कहो छो। तो भाभीसा, अपन थोड़ा पग जीतनो है, मारे आती बावड़ी है, इसे जीरो, सरस्यो है, थाने बढ़ाना है। ए, ए, क्यों मैं बंदो घणी बढ़ाई, थारे जेठाणी जिंदाबाद। हाँ, तो ये सही है। हाँ, घणी बात आप देराणी तो भाई बहनों को कहो, मारे देराणी रे, धोन है। भाई बहनों, आ मारे देराणी जी रे इसे बे, या भी जीरो बायड़ो है, सरसों बायड़ी है, तो धोन बीजो केड़ो लागे आपने कमेंट बॉक्स में जरूर बताया भाई बहनों। तो मैं भी देराणी जेठाणी आप भाई बहनों, हूँ जाऊँ देराणी थोड़ी बहुत रहने करावा, देराणी देराणी लेवा। पसो हाथ पे तुम काट दे। तो भाई बहनों, हूँ मारे जेठाणी ने रवाना करने वास्ते जाया और जेठाणी से हम जावे घरे। काल मैं बढ़िया बढ़िया वीडियो बनाला। अगर जे यूट्यूब माथे सपोर्ट बढ़िया करी तो मैं बढ़िया बढ़िया कॉमेडी घणी बनाऊंगा। घणी बनाओ भाई बहनों। तो धन्यवाद सभी भाई बहनों को, राम राम सा। नमस्कार, जय श्री राम। आगे भी शेयर करिए, लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करिए। जरूर करिए। धन्यवाद।